सखी शाम धारे किरिया लुड़क हूंदई, सखी शाम धारे किरिया लुड़क हूंदई, मुंहिंजो प्यार सारे किरिया लुड़क हूंदई। अस्सलाम वालेकुम दोस्तों, प्रोग्राम सरनसरिया पांध में मियार फ़कीर जी शायरी में चूंड कन था कच्छ भुज इंडिया जे ॻोठ वॾो बांधो खां सिकंदर अली हिंगुरज ऐं अब्दुल रशीद समूह। सखी शाम धारे किरिया लुड़क हूंदई, मुंहिंजो प्यार सारे किरिया लुड़क हूंदई। खुशी हर वई थी जॾहिं दूर हूंदी, तॾहिं दीप ॿारे किरिया लुड़क हूंदई। इहा पक बाहे कई जल्दबाज़ी, परे थी गुज़ारे किरिया लुड़क हूंदई। भिटाई बुखारीअ खे धरती ऐं सरती, सची अॼु संभारे किरिया लुड़क हूंदई। विछोड़े में वेही भले केतिरो बि, मिठी ख़ुदि सुवारे किरिया लुड़क हूंदई। जॾहिं बारिशन कई का वसकार हूंदी, गज़ल को झुंगारे किरिया लुड़क हूंदई। भले कीन चइजां चपन सां मगर सच, असांखे विसारे किरिया लुड़क हूंदई। जॾहिं यार तारीख़ हूंदी लिखी का, सिंधु ॾे निहारे किरिया लुड़क हूंदई। सखी शाम धारे किरिया लुड़क हूंदई, मुंहिंजो प्यार सारे किरिया लुड़क हूंदई।